जी महाराज की और मुड़ेल जिंदाबाद। महाराज की, गुरु चंदेश्वर भगवान की। क्या बात है, जोरदार ताली साथ स्वागत, नंदन अभिनंदन। बहुत बहुत धन्यवाद। डॉक्टर रवि शर्मा से निवेदन करना मंच में पधारे। डॉक्टर रवि शर्मा से निवेदन करना मंच में पधारे। जोरदार ताली साथ में स्वागत। बहुत बहुत धन्यवाद, वीरता की निवेदन। गौ माता की। पुष्प, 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 आओ दो, आओ दो पुष्प। बोलो जम्भेश्वर भगवान की, तेजा जी महाराज की, भोमिया जी महाराज की, रामसा पीर की, बाबू जी राठौड़ की, गौ मात की, जगदम्बे ग्वाल मात की, ग्वाल माता की, भारत माता की, वंदे, वंदे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। ओम जी, बहुत बहुत जोरदार तालियों के साथ में स्वागत ओम जी मोरेल जी का। एक बार और, एक बार और पुष्पों की बरसात के साथ में ओम जी मोरेल जी का। और साथ में भाई मुकेश, मुकेश जी वैष्णव गोदन से निवेदन करता मंच पे आ जावे। मुकेश जी वैष्णव गोदन, मुकेश जी वैष्णव गोदन, जो इनके साथ में कंधे से कंधा मिलाकर हर समय गौ माता की सेवा में रहते हैं। बोलो गौ मात की, ठाकुर जी महाराज की, कृष्ण कन्हैया लाल की। 29 अगस्त 2021 ने जन्माष्टमी एक दिन पहली ओम जी मुंडेली जाकर ग्वाल माता जी गौशाला बीरा मेरे वास्ते बेंगलोर में होवेला और गौ माता रे वास्ते अनंत कोटि। बोलो गौ माता की। नहीं, नीचे नहीं उतरो, तो मने सापो दो। हमें सापो लियो। बोलो गौ माता की जय। बोलो ग्वाल माता की जय। गौ माता की जय। ठाकुर जी महाराज की जय। द्वारिकाधीश की। बोलो दुधेश्वर महादेव की। बोलो विष्णु भगवान की। बोलो खेजड़ली धाम की। गुरु जम्भेश्वर भगवान की। वीर तेजा जी महाराज की। बोलो खरनाला धाम की। जसोल भटियाणी मात की। हाँ, तार लारे उगाड़ा पड़िया ने एक ही पगरे चिपको तो मैं देखा ऊबो ऊबो नाचे, दाढ़ी ऊंची आवड़ी, माथा में सोटो ऊंचो वियोड़ो। 33 केवी रो झटको लाटो करड़ो आवे। मैं देखा डाव करे कोई पेरा गुरु, ले जाना पड़ी रात राजाड़े। हाँ, थोड़ा लारे रहीजो, तार उगाड़ा लारे रहीजो। हाँ, इस संसार में दो चीज है जका में मिलावट कोनी, बाकी सब में भ्रष्टाचार है। दो चीज में मिलावट नहीं, एक तो वाद्य और एक करंट है। ज्यों आवे ज्यों चिपे है। ये धरती माथे दो में कोई मिलावट नहीं कर सके, कोई बाप ही नहीं कर सके। करंट जेड़ो बैठो थंबा में आवे जेड़ो डीलर चिपे सरट देती रहो। एन धकला ने एड़ो धोळो फटकारे नातणो वे ज्यों। हाँ। बाकी सब में मिलावट कर दी है। आटा में केवो, लूण में केवो, बहुत मिनखा में मिलावट वेगी है। हाँ। घरूं की जीमन आवे बैठो उल्टियां कैरी करे, इमें मिलावट है। पछे के मालड़ो खराब हो लियो, गिटने के वाते रोने लियो। थोड़ा जोर बोला। हाँ, मशीन आई है, हाल तो बस जनरेटर हरू दियो है। हाँ, आवे, आवे। इतो काई होच करियो मारो। मैं जीमन आयो, नीने काळजे कोनी हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सतगुरु मेरे आप हो, प्रभु आत्म के आधार। जे तुम छोड़ो हाथ से फिर कौन उतारे पार। आग लगी आसमान में और झुर झुर पड़े अंगार। गुरुदेव न होते जगत में तो जल जातो संसार। आज जिण धरती माथे आपां बैठा, ये धरती कोई मामूली जगह नहीं है। दूधेश्वर महादेव की बड़ी असीम कृपा और बहुत ही चमत्कारी धाम मियासणी। साचा मन ऊं डोकरे कनूं कोई चीज मांगां तो डोकरो आज भी हाजरो हजूर है, क्योंकि महादेव जी, बाकी देवता तो कांई ठा होळे होळे आवे, लेकिन महादेव जी डोकरो तो याद करता ही एक पग रे माथे ऊभा, बस खाली सेल्फ स्टार्ट करणो। सब प्रगट धाम है साहब। ये मियासणी की धाम कोई मामूली जगह नहीं। हाचा मन ऊं कोई मांगे न तो देखो आप, बाबे री असीम कृपा है। एक बाई जार कोई महादेव जी रे मंदिर में जार अरदास करी, बाबा मने कुछ देवो, मने कुछ देवो। बाबो कह्यो, बेटा मांग। बोले, बाबजी जकी मांगूं जकी देवोला? बोले, पक्का। पण बेटा मैं देऊं जको थने एकली ने कोनी देऊं। तो महाराज थने एक देऊं जणे थारी सासू ने डबल मिले। बा बाई मन में विचार करियो, घरे तो हगळी हासू री है पछे। डोकरी ने कांई नी मिलणो, खाली एकली मने ही मिलणो। नहीं बेटा, म्हारो वरदान है थने एक अर सासू ने दो। बींद ने कह्यो, कोई बात नी, अब थारो वरदान आगो पाछो तो वे कोनी। मांगूं? बोले, हां मांगो। बाबूजी मने हाईवे रोड माथे एक बिल्डिंग, सासू रे डबल बिल्डिंग है, डोकरी चौथा माळा में ऊभी हेलो। काच री खिड़की खोल परी ने आया गया ने करे हेलो। असी परी डोकरी चौथा माळा में ऊभी बैठी, लीला बटन ऊंची चढ़े, लाल बटन नीचे उतरे। देखो भक्ति करी बींदणी ने मजो लेवे। हाऊ ने आनंद आयो। हाऊ मन में विचार करियो, वाह बींदणी, थारा नैनकिया जीवता रेवो। बींदणी जार कह्यो, महाराज, मने 35 लाख री फॉर्च्यूनर कार, डोकरी रे ऑडी। अरे बेटी डोकरी हाले डोडी, धकली सीट माथे बैठी, थोड़ो काच खोले ने करे, हेलो, क्यों बाप रा कमायोड़ा है। बींदणी जार कियो, महाराज, मने चाहिए 5 तोला रो तीमणियो, डोकरी रे 10 तोला रा दो। ए पीळा पट झाड़बड़ वे जेड़ा, डोकरी बैठी गळा में फेरोड़ी, हूं हूं कड़ी कड़ी हाले, काकड़ा पीछे ने मियाणी पीछे गजबण पाणी ने साली। अबे बींदणी तो जळे साहब, क्यों हासू मजा करे, भक्ति तो बींदणी करे, सासू मजा करे, पण बींदणी रे टेंशन बढ़गो। जार कियो महादेव जी, बोले हां, हां बेटा, अबे कांई चाहिए? बा बींदणी के मने चाहिए छोटो हार्ट अटैक रो झटको। डोकरी रे पैंकड़ बोलगा, क्यों डबल आयो। तो डोकरे कनूं जकी मांगो जकी मिलिया करे, हाचे मन ऊं मांगणो। तो आपां ने सबां ने आज इण डोकरे रे आश्रम में विराजमान हां, लीजिएगा सर्वप्रथम वंदना महादेव जी रे चरणां में। ओहो, ए जी कुण झिल्याया तूमड़ा। बस एक साइज मिला दो, जहां 9 बॉल पड़ती है वहां लगा दो और बस। धन्यवाद। मैं कदी वार्ड पंचां में खड़ो कोनी वियो, आज पहली बार ऊभो वियो। एक रा वियो पण हेठो बिहाण दियो। मत तो कर सकरियो। बोलो गौ माता की। देखिएगा, आज गौ माता रे नाम रो जागरण, मने आज इण गौ माता रे जागरण में आज मियासणी री धरती माथे दूजी बार आणे को मौको मिलियो, बहुत बहुत धन्यवाद है। शुरुआत चोखी वी यार। आप लोग भामाशाह लोग सभी गौ भक्त खरा हो, 2 रुपया दिए जको ई म्हारे वास्ते बहुत बड़ो गौ भक्त है। माताजी घरे जा रिया हो दादी, ओ गेरी बाई, घरे जाओ, रामाश्रम दीजियो है नी। हां, जाऊं, जाऊं, जाऊं। टाबर भोळा है, क्यों म्हारे तो टाबरां माथे लोन लियोड़ो है। हां, होळे होळे काढो। हां, देखे तारबंदी हो। हां, वाह, ए मासी वाह, 2 घंटा विया जागण मांय वीर वी, हाल तेरी छारा नींद आवे। ई रात काळी करां, तो घरे किसी राती वे। रात तो अठे जाओ तो मियाणी में काळी है, बीड़ा में काळी है। अठे अमेरिका में जाओ तो रात तो हमेशा। काळी है। हरूआत तो चोखी बणी। भाई जी बैठ जाओ पीछे। ओ भूली भाई। आ कांई शरबत बांटे कांई पीछे? सेठ जी एक कपड़ा की दुकान करता। सेठ जी के रे घंटाघर में कपड़ा की दुकान, 1 दिन, 2 दिन, 4 दिन, 5 दिन, 6 दिन, 7 दिन तांई कोई ग्राहक कोनी आयो। सेठ मन में विचार कर्यो, यूं जे ग्राहक नी आयो तो मने दुकान बंद। आ दुकान बंद करनी पड़ी। टाबरां रे सब्जी केरी लीजूं, कपड़ो तो एक छीतरो ही बिक्यो कोनी आ दिनां में। आठवें दिन सेठ जी हिम्मत कर खोली दुकान, तो ही पूरे दिन में ग्राहक नी आयो। सेठ जी शटर नीचो कर घरां चल्या गया। रात रा हूता नींद में, नींद में रात री 2 बजी, 2 बजी सेठ जी ने आयो हपनो। सेठ जी ने आयो सपनो, रात री 2 बजे सेठ जी हपना में खोल दी दुकान। जल्द शटर ऊंचो। सेठ जी खोली दुकान, रात री 2 बजे नींद में दुकान खोल दी हपना में। अर सुबह सुबह ग्राहक आयगा सेलाराम जी सारण, प्योर खादी पहरे। बोले, सेठां खादी मिले? बोले, हां, घणी पड़ी, कत्ती चाहिए? बोले, 20 मीटर। सेठ मन में विचार कर्यो, प्रधान जी निहाल कर दिया, 20 इंटू 500। 7 दिनां री कसर तो प्रधान जी कढाय देई। 500 रुपया मीटर है प्रधान जी। बोले, 20 मीटर फाड़ो। अब सेठ जी रात री 2 बजे नींद में हूता घर में माचा माथे खादी नापे। अब रात री 2 बजे नींद में फीतो तो कठूं लावे, बे खूणिया हूं खादी नापे। खादी कांई, रजाई री खोळ। जल्द जल्द खूणिया देणी हरू करी रजाई माथे। ज्यूं ही 20 हाथ विया चेरूंमेर फिर पाछा आया, अर हूता हूता ही रजाई रा दो लीरा करिया ने के बोलियो, जल्लाट। अरे सेठाणी केवे रे डाकी, रजाई फाड़ दी? सेठ केवे फाड़ दी तो फाड़ दी, बोवणी तो वी। आज 8 दिन वेगा, माथो कूचर दुकान जाऊं पाछो घरां आऊं, एक ग्राहक खाली जावता। तो बोवणी चोखी हुई, बहुत आनंद ही आनंद है, क्या बात है। जोरदार तालियों से स्वागत। जितनी ताली बजानी जितनी बजाओ, जितनी बजानी जितनी बजाओ। कैमरा ताली हमें रखो। हां, फुल बाजण दो, सुबह तक बाजण दो। हां, वाह ढाबो। पछे कांई बजाओ, कियां पछे कांई बजाओ। तालियां रो हमेशा स्टॉक राखणो। हां, लुगायां ने खुला पया राखे, कोन दूं, मारे भाणकी ने देऊं। पोता ने 1 रुपया दे, भाणकी ने 5 रुपया दे, लुको राखे, ओन एक पल्ले बांध्योड़ा। 5,01,101 रुपया, जोरदार ताली से स्वागत। 5,01,101 रुपया जय श्री कृष्णा ग्रुप बेंगलोर की ओर से रामदयाल जी वैष्णव, गांव बिरामी, हाल निवासी बेंगलोर, कर्नाटक, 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 कर्नाटक। बोले गौ मात की, बोलो दुधेश्वर महादेव की, बोलो श्री भवान मात की। वी ने बोवणी चोखी। अरे बड़ा कठे भीता कूदो। रात री 11 बजी, बुढ़ापा में करने आया। जय हो, जय हो। अठे पधारो, अठे। जय हो, आ गौ माता री कृपा है। हां, ई बुढ़ापा में 4 फुट री भींत कूदगा, गौ माता री कृपा है। हां, बैठ जाओ, बैठ जाओ। हां, सापाला धके चोखा लागे। हां, जय हो, थे केबिन में हो, केबिन में ड्रोवर कने। ए पागा पकड़ लो हेठा। हां, बेती गाड़ी में हचड़ो नी आवे। 1,11,000 रुपया, जोरदार तालियों से स्वागत। टोटल 1,11 तो पहली दिया और मैं आवता ही मनसुबो और बधाई दियो। 1,41,000, टोटल 2,51,000 रुपया। तालियां बजाइएगा। ठेकेदार सुरजाराम जी सलोप, भिकाराम जी कुराड़ा, सोशीला की ढाणी, बीरामी, जोरदार तालियों से स्वागत। 2,51,000 रुपया।